बात करबो बलौदाबाजार जिला के। एपीएल अपोलो कंपनी के द्वारा ग्राम रिंगनी केसदा म उद्योग प्लांट लगाए जावत हे। काम ल रोके बर ग्रामीण मन एसडीएम सिमगा ल ज्ञापन सौंपे हे। बता दन के ग्राम पंचायत केसदा के पंच, सरपंच अउ उप सरपंच सिमगा ब्लॉक के ग्राम रिंगनी म messrs APL Apollo tubes limited company द्वारा ग्राम केसदा के आम सभा 20 दिसंबर 2019 के पारित प्रस्ताव, जेमा एपीएल अपोलो कंपनी ल उद्योग लगाए, निर्माण कार्य अउ संचालन बर प्रमाण पत्र जारी नइ करे बर प्रस्ताव पारित करे गे रिहिस। ओकर बाद भी कंपनी द्वारा बिना ग्राम पंचायत सहमति के निर्माण कार्य रात दिन करे जात हे, जेन संबंध म ग्रामवासी मन के द्वारा लगातार धरना प्रदर्शन करे जात हे। अवैध निर्माण ल तत्काल रोक लगाए बर आंदोलन करत हे अउ एसडीएम ल लिखित म ग्रामीण मन सूचना दिए हे के उग्र आंदोलन होही त संपूर्ण जवाबदारी प्रशासन के होही। छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। ये भाई मन ह, हमर ग्रामवासी ह धरना में आज 13 दिन हो गए और हमर गांव में हमर पंचायत बॉडी पूरा आज हमन सहयोग दे हन और आज एसडीएम ल ज्ञापन सौंपे बर हमन गे रहेन। अगर एसडीएम अगर हमर कार्रवाई नहीं करही तो हमन खुद करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। 2019 में हमर ग्राम पंचायत केसदा में प्रस्ताव पारित करे गिस हे कि एपीएल अपोलो कंपनी ला एनओसी नहीं दिया जाए, हमन ला आपत्ति है प्लांट से करके प्रस्ताव पारित करिस हे, जेमा हमर पूरा गांव के अधिक संख्या में रहिस आदमी, पूरा सब जनता के वही एकमुश्त कहना रहिस एक स्वर में कि हमला प्लांट नहीं चाहिए। ओकर बावजूद भी प्लांट वाले ह 2018 के 19 दिखावत हे, जो पूरा तरीका से फर्जी है। गलत तरीके से किया गया है, ये इनका कहना है। और मुझे आवेदन दिया गया है और लिखे हैं कि अनुरोध है कि कंपनी द्वारा गलत तरीके से कराए जा रहे सभी निर्माण कार्यों तत्काल रोक लगाए जावे। यही आवेदन प्राप्त हुआ है। बेरा हे छोटकन ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।